प्रणाम नमस्कार कैसन बनी लोगिन। तो आज हम लेके आइल बनी आलू के सब्जी के रेसिपी। ठंडी में बने वाला आलू के सब्जी यह काफ़ी स्वादिष्ट बनेला। बनावल भी काफ़ी आसान बा, केहू भी बना सकता। और वो लोग देखी सकता लोगिन कि कितना सुंदर दिख रहल बाटे। देखी लोगिन तो यह रेसिपी आज बनी। तो चली लोगिन ये सब्जी के रेसिपी बनावल शुरू कइल जाओ। तो सब्जी बनावेला यहाँ पे पैन गरम कर लेले बनी और एमे डलनी है ये थोड़ा सा हरा मटर हुए। देखी लो तो एकरा के तेज आंच पे 1.5 से 2 मिनट तक भून लिए। ज़्यादा नहीं खे भूने के, थोड़ा सा ही भूने के बाद वो भी तेज आंच पर। देखी लो तो मटर जौन बा ये भुना गइल बा। एकरा के इतने भूने के बाद, ज़्यादा नहीं खे भूने के। देखी लो तो अब एकरा के डाल जाई मिक्सर जार में। अगर वो लोग एकरा के सिलौट पे पीसे के चाहते हैं तो सिलौट पर भी पीस सकता नहीं लोगिन। देखी लो तो मटर के मिक्सर जार में डाल देनी है। अब यहाँ डालनी है थोड़ा सा हरा धनिया, 4-5 गो हरियर का मरचा। तब मरचा वो लोग कम चाहे ज़्यादा कर सकते हैं लेकिन अपने हिसाब से। थोड़ा सा छिलल लहसुन आ ये सब के पीस लिए। देख लोगिन एकरा के पीस के पूरा चटनी के तरह पीस ले गइल बा। तो सब्जी बनावला यहाँ पे बॉयल आलू ले बनी। देखी लो एकरा के थोड़ा बड़ा बड़ा टुकड़ा में काट ले बनी। तो साइज छोटा चाहे बड़ा अपने हिसाब से कर सकत बनी लो। देखी लो तो अब यहाँ डलाई थोड़ा सा नमक, थोड़ा सा चुटकी भर हल्दी पाउडर डलाई। देखी लो यहाँ डाला जाए थोड़ा सा कश्मीरी लाल मिर्च पाउडर। ऐसे कलर जौन बा वो काफ़ी शानदार आई। देखी लो तो इस सब के अच्छा से आलू में मिला लिए, मिक्स कर लिए। देखी लो तो सब बढ़िया से मिक्स हो गई बा। अब चली लोगिन एकरा के फ्राई कर लिया। तो फ्राई कर ले यहाँ पे पैन गरम कर ले बनी। एमे डालनी है सरसों के तेल। देखी लो और वो तेल के भी गरम कर लिए। तो ये देखी लोगिन तेल जौन बा वो गरम हो गई बा। तो यही में आलू डाल दिए और आलू जौन बा उबलाइल बटे। तो तेल में एकरा के तेज आंच पर फ्राई कर ली 5 से 7 मिनट तक ले। देखी लो तो बढ़िया से चलाते हुए आलू के फ्राई कर ले जाई तेज आंच पर। ये देखी लो तो आलू जौन बा देखी लो काफ़ी अच्छा से फ्राई हो चुकल बाटे। आलू पहले से उबालल भी बा तो कच्चा भी नहीं खे और वो बढ़िया से फ्राई भी हो चुकल बा। देख सकत बानी लो तो एकरा के एगो बर्तन में निकाल ले जाई बढ़िया से। देखी लोगिन और ये देखी लोगिन कितना सुंदर आलू फ्राई भइल बा। एकर कलर देखी लोगिन कश्मीरी मिर्चा डालला से बहुत बढ़िया आइल बा। तब बचल जल तेल बा, जौन तेल बाँच गइल बा ओही में डालल जाई 1 छोट चम्मच जीरा रख, 2 गो छोट छोट दालचीनी के टुकड़ा, 2 गो सूखलका मरचा, 1 गो तेजपत्ता। मरचा कम चाहे ज़्यादा अपने हिसाब से कर सकल जाता। अब इस सब के तेल में अच्छा से चटका लिए। देखी लो तो ये सब खड़ा फोरन जौन बा बढ़िया से चटक गइल बा तेल में। अब यहाँ डाल दिए प्याज और एकरू के फोरन के साथ अच्छा से मिला ले जाई। देखी लो तो प्याज के बढ़िया से सबके साथे मिक्स करके थोड़ा सा भून लिए गुलाबी कलर होके तक ले। तो ये देख लीजिए प्याज जौन बा वो बढ़िया से भुना गइल बा। अब यहाँ डाल देनी है टमाटर। तो टमाटर थोड़ा बड़े बड़े काट के डाल ले बनी। ये ग्रेवी में मैंने मसाला में जब भुजाई तब पूरा तरह से गल जाई, मिल जाई। तो अब यहाँ डाल दिए स्वाद अनुसार नमक। देखी लो आधा छोट चम्मच हल्दी पाउडर डालल जाई, काहे कि हल्दी पहले भी डलाइल बा आलू में। 1 चम्मच भर के धनिया जीरा के पाउडर डलाई। देख लो यहाँ डाल दिए कश्मीरी लाल मिर्च पाउडर। अगर वो लोग तितका डाले के चाहते हैं लोग तो वो भी डाल सकता नहीं लोग। तो हम इमें तितका मरचा ना डालनी है, काहे कि हरियर मरचा पिसाइल भी बा चटनी के साथ तो वो डलाई वही से। तो ये सब के चला के बढ़िया से 1 से 1.5 मिनट तक ले भून ले बनी। अब यहाँ डाल दिए जौन हरियर चटनी पिसाइल बा ये देखी लोग। चटनी के सब मसाला के साथ अच्छा से मिला के अब भुनाई। देखी लो तो चटनी जौन रख ओकरा के डाल के अच्छा से मिला ले बनी। फिर से बर्तन धो के उनमें थोड़ा सा जौन पानी रख वो डाल देनी है। ऐसे मसाला जौन बा नीचे से जरी ना, सबके बढ़िया से मिला ले जाई। देखी लो कलर कितना शानदार एकर लौकता। लेकिन अभी और भुनाई
अभी पूरा तरह से कच्चा बाटे, ये देख लो। तो यहाँ ढक्कन लगा के एकरा के 5 मिनट तक भूनल जाई एकदम धीमा आंच पे। और ये पूरा 5 मिनट हो गई बा। ये देख लो मसाला जौन बा काफ़ी बढ़िया से भुना रहल बा, तेल भी छोड़ दिले बा, रोलो देख सकतानी लो, देख लो। आ एमे जौन मटर पीस के डालल बा ओकरा वजह से नीचे से जौन बा हल्का हल्का पकड़ता, देख लो। तो हम आँच धीमा ही रखले रहनी है, ओके चलते जलल नहीं के बस हल्का सा पकड़ ले बा मटर के चलते। तो एकरा के बढ़िया से चला ले हो जाई, देख लो। और एकरा के ढक के फिर से 2 से 2.5 मिनट तक और भून ले हो जाई। आँच के थोड़ा सा तेज कर दिए। पूरा 2.5 मिनट हो चुकल बा मसाला के भुजाते हुए। ये देख लो जौन एकर पानी रख पूरा तरह से सूख गई बा, तेल भी सेपरेट हो गई बा, मसाला एकदम सूखा हो गई बा भुजा के, रोलो देख सकत बानी लो, देख लो। तो अब यहाँ डाल दिए पानी, पानी वही हिसाब से डलाई जितना रस चाहिए वही हिसाब से, देख लो। तब पानी डाल के मसाला के साथ अच्छा से मिला ले हल जाई, फेंट ले हल जाई, ये देख लो। तो पानी डाल के मसाला के साथ अच्छा से मिला ले बनी। अब यहाँ डाल दिए आधा छोट चम्मच गरम मसाला पाउडर, देख लो। ऐसे सब्जी के टेस्ट जौन बा स्वाद वो बढ़ जाई गरम मसाला डालला से। एकरा के अच्छा से मिला ले हल जाई ग्रेवी के साथे। आ यहाँ डाल दिए जौन आलू फ्राई करके रख ले बनी सन ओकरा के, देख लो। तो मसाला जौन बा वो बहुत बढ़िया से भुना गई बा मसाला, एकर कच्चापन जौन बा वो खत्म हो गई बा। आ आलू भी बॉयल कइल बा और फ्राई कइल बा। तो एकरा के ज़्यादा देर पकावला के जरूरत नहीं है, बस 5 मिनट ही ढक के एकरा के पका ले हल जाई। और ये पूरा 5 मिनट हो चुकल बा। ये देखी लोगिन सब्जी जौन बा काफ़ी बढ़िया से पक रहल बा, रोलो देख सकत बानी लोगिन। तेल देखी लोगिन पूरा तरह से तेल चारों ओरी से छोड़ देले बा। तो एकरा के चला ले हल जाई, देखी लो। बहुत बढ़िया सब्जी से खुशबू आ रहल बा आ बहुत बढ़िया ये दिखतो बाटे, रोलो देख सकत बानी लोगिन। तो एकरा के रोलो चावल के साथे, रोटी के साथे, चाहे पूरी के साथे परोस सकत बानी लोगिन। बहुत स्वादिष्ट, बहुत बढ़िया लागेला ये सब्जी। और अब यहाँ डाल दिए धनिया के पत्ता, एकरा के हल्का सा मिला ले हल जाई। तो लोगिन देखबे कहीं लोगिन इतना शानदार ये आलू के सब्जी के रेसिपी जौन बा बहुत बढ़िया, बहुत स्वादिष्ट लगेला और बनावल भी कितना आसान बा, रोल देखबे कहीं लोगिन। तो एक बार हमरा तरीका से ये सब्जी जरूर बनाएम लोगिन। आ ऐसन के भोजपुरिया रेसिपी देखेला हमरा चैनल के सब्सक्राइब करम लोगिन। वीडियो पसंद आई तो लाइक करम लोगिन, ज़्यादा से ज़्यादा शेयर करम लोगिन। फिर मिलतनी अगले वीडियो में, धन्यवाद।